गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। हरि से कोई नहीं बड़ा दीवाना, क्या गफलत में पड़ा रे। हे प्रभु से कोई नहीं बड़ा दीवाना, गफलत में पड़ा रे। वाह, वाह। हरि से कोई नहीं बड़ा दीवाना। जब कामेरे कडकडा दीवाना। हरि से कोई नहीं बड़ा दीवाना, क्यों गफलत में पड़ा। और एक आखरी काई के, भगवान नामे शिवाय कला कोई मोटू छेनी। छेनी। ज्यादा गफलतेर माई जायेर छेनी, हरि से कोई नहीं बड़ा, प्रहलाद बेटा, और एक प्रहलाद बेटा हरि से लपटा, जब काम कडकडा दीवाना। जे वळान प्रहलाद भगवानेर नाम लिदो कोनी के कथा सेन मालम छ। स्वतः हिरण्यकशिपु ऊपर विरुद्ध वेगो। भगवानेर नाम लेतानी प्रहलादे पर या 16 प्रयोग किदे। देखा, कलेर माई घाले। ऊपर पाड़े परती बेगाय, साप कटाय, और काय कोण असे बळद लेसे कुंदाय, काई काई 16 प्रयोग किदे। तो प्रहलाद भगवानेर नामेर माई जीततानी। भगवानेर नामेर माई आखरी भगवान केम दखा केलागो तारो भगवान। हिरण्यकशिपु केलागो, जना मारो भगवान केलागो, एक हमार माई छ। जब काम कडकडा दीवाना, भगवान नरसिंह रूप ले लेतानी, वो खांबार माई तैयार वेगो, तैयार। हरि से कोई नहीं बड़ा दीवाना। हनु बोल रे सेवा कीनी। आले द्रोणगिरी उडार दीवाना। प्रभु से कोई नहीं बड़ा दीवाना। सज्जनो, आपणे सर मालम छ, हा। कोनी का? हा। हनुमान द्रोणागिरी लेलेतानी गो उडान करगो। गोपीचंद राजा, हा। यानी वाते मानतानी माल मनुक सब सोडा। हा, बा। पुंडलिक। हा। हमारे हरिभक्त परायण सुभाष महाराज के, हा। कोनी का? पुंडलिक सेवा कीदो, याडी बापेर करतानी विठ्ठल विठ्ठल कडा दिवाना, हा। कथ कबीरा सुन भाई साधू। हा, बा। हरी नाम चित जडा, कोनी का? वो भगवान नामे चिंतन करेती आपणेन येर मन बुद्धि, चिंतन म्हणजे मन म्हणजे संकल्प। हा। मन कोनी का संकल्प वेर बाद बुद्धि कच काई करू काई ना। बुद्धिर माई आवगो पण चिंतन वच वरो। चिंतन वेर बाद म्हणजे चतुष्ट अंतःकरण चतुष्टेर माई कच। चिंतन वेर बाद जर अहंकार कच, अहंकार म्हणजे अभिमान। हा। ये चार वातेर जोड बने कंस, बने का? मन, हा। बुद्धि, चिंत, अहंकार। हा। ई ज्ञान चतुष्ट कोनी का अंतःकरण कंस। हा। तो आणि नाम लेती आपण तर जावाचा, तर जा। जावाचा। ते नामेर माई कुण? सुदाम लागो, सुदाम। लागो। कोनी का सुदाम भगवानेर नाम लीधो, नाम लीधो। मनमोहन मुरली। मनमोहन मुरली। जय बोलो। मनमोहन मुरली, ए बोलो। भक्तेरे साटू तू आय जग जेटी। भक्तेरे सारू तू आय जग जेटी। तेरे माई पालन करवाळो जय जय। मनमोहन मुरली वाळो नंदेरो जय जय बोलो। हा। मनमोहन भगवान। मनक्या, आपले हरिभक्त परायण सुभाष महाराज भजन बोले, कोनी का? हा। मनक्या भगवान काहीतरी देणू लाग सांगल्या। हा। सुदामे मात्रा वेला का पडे? जेरे गुरु वगैरे। हा। बळी कृष्ण। हा। जरा लकडी निघे। हा। कोनी का? यो एक दर्शक चढाव येतो। हा। एरकला, हा। ते सुदामेर कला। हा। झाडे तर मस्त गागो इंदून दिरो कोनी। हा, हा। अरे तम कला लहान लहान छो, थंडी लागरी कला गो तमेन, तमे चढा खाते आयेनी कला गो, चापता आयेनी। एकलो सुदाम कागो, भगवानेन दिनो कोनी, बळीन दिनो कोनी। म्हणजे भगवानेन दिनो कोनी करतानी, येरे माई फेर वेला पडगे, वेला। भगवानेन देणू लागच। पण भगवानेन नोत दिनो कोनी करता या लेतानी जाणू लागच। हा, कोनी का? हा। जर कधी करतानी गरिबी आई, गरिबी। आई। सुदामे गरिबी हराई रे बाई। सुसेला बाई। घबरागी घराते मानकाई छेई। गाव केरो देवेल भेटे। हृदय जो जागता धन्य माता पिता तयाची हा। कुळी कन्या पुत्र होतीची सात्विक तयासी हरिख वाटे देवा। गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। अखंड चिंतन के, वो भगवान चिंतन करे लागो। कोनी का आडलिया देवा धाव पाव पाव। कोनी का उपजे मनक्या आड जावो जना की करच कोनी देव देव, तो सुदामा आडगो। अब केलागो, राणी केलाग सुशीला, अब केलागो देवेर भेटीन जो, तू मित्र छी, मित्र छी, बालपन का मित्र मेरे है। कोनी का? अनु करताणी हजारो काठी दो तीन वेती, ओर गरीबी परिस्थिती आपण ओरो वर नंगाय, सुदामेर गरीब परिस्थिती रे भाई। तारे भाई सज्जनो, ओरो परिस्थिती कथा ओर गाय तो, ओ मनक्या आंखीम पाणी आवच, आवडी परिस्थिती सुदामेर छ, सुदामेर। माटी छेनी, पाणी छेनी, ओ सुदामेर। नानकीसी पोवार गडडी, नारो देवेन भेटेन। चक्कर काले पडा। सज्जनो, काई छ, काई बी छेनी, अन्न छेनी, बाटी छेनी, पेटेरा एकदम सुदाम दर्शको पोवा लेलेताणी, कतेशी आवच द्वारका, कतेशी आवच द्वारका, करतो करतो आंग देखरोच, सुदाम चक्कर खातान पडेच। चक्कर खातान पडेच, सुदामेन काई असंगी छे, असंगणी। दरे दरेती, दरे दरेती सुदाम मात्र आपो बाटी छे, पाणी छेनी, चालेर असंगणी छेनी, चालेर आगा असंगणी। दले केळो रे, जय सुदामेन। दला के दका मारो, हरी भगवान। अनपढ़ पड़े तो सादे। अरे वा। अरे भाई सज्जनो, चक्कर खारोच, ये झाडेर मिठी मारेच, वो झाडेर मिठी मारेच। मारो भगवंत कला भगवान, द्वारका कराशी दकावत, कराशी कला वो म जाऊं, अनु करताणी तळमळ, तळमळ, तळमळ करतो, द्वारकाए बाई चलो गो, अरे द्वारपालो, हो, एक द्वारपाल रच, रक्षणे द्वारपाल रच, येर, येर मात्र दशा, गरीब परिस्थिती वेती हजार वाटे, धोती वेती, धोती रा। प्यारे भाइयो सज्जनो, टाइम परिया, ओ द्वारकार बाई प्रवेश, जित गेट वेतो, ओत जय, जय विजय द्वारपाळ विजय द्वारपाळ। वो द्वारपाळेन केलागो, मन केलागो, मारे भगवानेर भेटेन जायच, भेटेन। मारे भगवाने शिवाय केलागो, दया कुण करेवाळो छ, कुण करे? कुण करी रे दया रे दया? आ कुण करी रे दया रे? आ कुण करी रे दया रे दया? आ कुण करी रे मारी दया रे दया? निरगुणची तू निराकारी। अन सारी सुखा गी मारी काया रे दया। वा, वा। सज्जनो, दया धर्म कोनी का? भगवान सुदाम देखो, तळमळ तळमळ करे लागो। प्रिय सज्जनो, अब प्रत्येक महाराज आपण 10-15, 10-15 मिनिट बोलो, प्रिय सज्जनो, अतरा बोलतानी, हुई भी सेवा भगवान चरणी अर्पण करतानी कार्यक्रम समाप्त करू छूं। गोपाल कृष्ण भगवान की जय। आज के आनंद की जय। बोला भाई सब संतान की जय।